अस्सलाम वालेकुम। सिंध ऑनलाइन स्कूल में अवां शागिर्दनि खे भलीकार। आऊं आहियां अवां जे इल्मी कीमिया जो उस्ताद नजफ हैदर मेमन। प्यारा ॿारो, चैप्टर नंबर 4 अनसरनि जी दौरियत में जेको अॼु असां वटि टॉपिक आहे उहो आहे असां वटि मेंडलीव वारी दर्जाबंदी यानी मेंडलीव्स क्लासिफिकेशन। मेंडलीव वारी दर्जाबंदी पढ़ण खां पहिरियां असां पढ़ी चुका आहियूं। डोब्राइनर जे टिके जो क़ाइदो, न्यूलैंड जे अठे जो क़ाइदो ऐं लोथर मैयर वारी दर्जाबंदी। अॼु असां वटि क्लासिफिकेशन में हिकिड़ो ॿियो साइंटिस्ट अचे पियो, मेंडलीव वारी दर्जाबंदी। रूस जो कीमियादान हुयो असां वटि मेंडलीव, जंहिं 1869 ईस्वीअ में पंहिंजी दर्जाबंदी शाया कराई हुई। लोथर मैयर भी असां वटि 1969 में पंहिंजी दर्जाबंदी शाया कराई हुई, पर मेंडलीव लोथर मैयर खां वधीक क्लासिफिकेशन ते कमु कयो ऐं हुन पंहिंजी हिन क्लासिफिकेशन खे पब्लिश करायो। मेंडलीव छा ॾिनो? मेंडलीव जॾहिं ॾिठो त एलिमेंट्स खे असां उन्हनि जे एटॉमिक वेट्स जे हवाले सां जेकॾहिं अरेंज कयूं था पिया त पोइ उन्हनि एलिमेंट्स जूं प्रॉपर्टीज़ थोड़े टाइम खां बाद में रिपीट थींदियूं रहनि थियूं पयूं। त पोइ हुन असां वटि हिकिड़ो दौरी कानून यानी पीरियाडिक लॉ ॾिनो। मेंडलीव क्लासिफिकेशन में असां वटि पहिरियों साइंटिस्ट आहे जंहिं हिकिड़ो लॉ पेश कयो आहे, जंहिं लॉ यानी कानून जी तरतीब सां असां वटि एलिमेंट्स खे अरेंज कयो वियो आहे। मेंडलीव पंहिंजी हिन क्लासिफिकेशन जे हवाले सां छा थो ॾसे पियो? चए पियो त अनसरनि जूं तबई ऐं कीमियाई ख़ासियतूं संदन एटमी वज़न जे दोहराइण वारे अमल ते दारो मदार रखनि थियूं पयूं। यानी मेंडलीव असांखे इहो पियो ॾसणु चाहे त जेके एलिमेंट्स जूं फिजिकल एंड केमिकल प्रॉपर्टीज़ आहिनि उहे बार रिपीट थियूं थियनि पयूं जॾहिं असां एलिमेंट्स खे अरेंज कयूं अकॉर्डिंग टू देयर एटॉमिक मासेस या एटॉमिक वेट्स जे हवाले सां। यानी if the elements are arranged in ascending of their atomic weights, यानी वधंदड़ एटमी मायन जे लिहाज खां जॾहिं एलिमेंट्स खे तरतीब ॾिनो वेंदो, then their chemical and physical properties repeat in periodic manner, यानी कंहिं हिकिड़े तरतीब वारे नमूने सां पीरियाडिक मैनर में रिपीटिंग मैनर में उन्हनि एलिमेंट्स जूं फिजिकल ऐं केमिकल प्रॉपर्टीज़ रिपीट थींदियूं रहंदियूं। मेंडलीव पंहिंजी पीरियाडिक टेबल जे अंदर असां वटि ग्रुप ऐं पीरियड ठाहे ॾिना। मेंडलीव पंहिंजी पीरियाडिक टेबल जे अंदर 8 उमूदी खाना यानी 8 वर्टिकल कॉलम्स तैयार कया। मेंडलीव उन्हनि वर्टिकल कॉलम्स खे नालो ॾिनो ग्रुप्स जो, ऐं उन खां बाद में पंहिंजी पीरियाडिक टेबल जे अंदर 12 जेके आहिनि हॉरिजॉन्टल रोज यानी सिधियूं कतारूं ठाहे ॾिनियूं। उन्हनि हॉरिजॉन्टल रोज के मेंडलीव पीरियड जो नालो ॾिनो। यानी मेंडलीव की दौरी जदवल में ग्रुप्स भी शामिल हुया जेके 8 हुया, 1 नंबर खां वठी 8 नंबर ताईं, ऐं मेंडलीव की पीरियडिक टेबल में पीरियड्स भी मौजूद हुया जिन जो तइदाद जेको आहे 12 हुयो। यानी इहो हुयो सिंपल इंट्रोडक्शन अबाउट द मेंडलीव क्लासिफिकेशन। इंशाअल्लाह असां अॻियनि लेक्चरनि में मेंडलीव जी दौरी जदवल जा ख़ासि नुक़्ता, मेंडलीव जी दौरी जदवल जा फ़ाइदा ऐं मेंडलीव दौरी जदवल जा नुक़सान पढ़ंदासीं। उम्मीद पियो कयां त तव्हांखे पीरियडिक क्लास सम्झ में अची वियो हूंदो। थैंक यू वेरी मच।